हम ई बनावटी नहीं कह जी जी सही बात कलम हमारा वही पर चलला जौना पर अपन अमल रहेला जी। तो वो लोग मना कर धनी, लेकिन फिर दिमाग लगौनी तो सोचनी कि भाई अगर वही पर कविता हम नहीं लिखत तो के लिखी, ओकर भुक्त भोगी हम बनी। हम जानता नहीं जे कौना जौ के कैसन हो रहा होला, बाकी लोग का जानता। तो वही पर कविता लिखनी या हम लोग के कहनी है वो जाके प्रस्तुत कहनी। कविता बा कि परिवार नियोजन पर कविता। अच्छा। अब तकले हमू बनौनी ना, काहे से कि ओकरा डलार पर हम अपना के पौनी ना। कमे लइका जन्मावे के करी कौना मुँह से वर्णन। अच्छा। जबकि हम ही जन्मा लेहनी भाई लइका आधा दर्जन। अब पौनी न कोनो रोजगार, रोजे गारत बा महंगाई। अब महंगाई का गर्दबला से चिल्लाई ले माई माई। आ कोल्हू का बैल तरह हम हूँ, निस्दिन मेहनत के काम करी, बचवन के गवत जुटा ले ये खतरा ना आराम करी। आ जिंदगी के लक्ष्य यह रखनी लइकन के योग्य बना जाए, एगो दूगो बाड़े सना यही से हम छितरा जाए। कौनों के कान बहत बाटे, कौनों के बथत बा कपार, कौनों खोखी से खांसत बा, कौनों का लागत बा बुखार, कौनों के कछिया फाटल बा, कौनों के चप्पल टूटल बा, कौनों न खाता माड़ भात, दाली खतरा और उठल बा। खाली दलिए ले बाटे ना, अब तनकी भरा औरी सुनेली। अधिका लइका जन्मौला के फलका होला मन में गुनली, बाटे हमरा कापी नहीं बड़की बेटी बतलावे ले। आ तबले मझली बा फीस घटल वही जगह फुरमावे ले। आ सजली अपना माई का लगवा जाके भेमा गावे ले, सगर इनके स्वेटर बा बकरा हमके नहीं बिनवावे ले। हम बाप हई सगरे उलझन बा हमरे लगवा आवे के, और ई सजी जरूरी बा कैसो सबके निपटावे के। जब हम ही जाली बढ़ा लेनी तब आपन दुख कैसे गाई, अब बाटे कृपा भगवान के कैसो कैसो सब निपटाई। बेटी पौनी हम 5-5। अच्छा। असल में 5 गो बेटी बड़ी, 5 गो बेटी के बाद बाबू एक जना बड़े हमार। तो बेटी पौनी हम 5-5, छठवा में बेटा आइल बा। आ जब जब बेटी के गने लगी माथा हमरो चकराइल बा। ई काहे चकराइल बा और कुल बात तो नहीं, जैसे 5 गो बेटिन के हमरा भोजपुरी गिनती में नाम नहीं खे। अच्छा। गिने में बड़ी दिक्कत होला जी, गिने में बड़ी दिक्कत होला। जबकि भोजपुरी हमने के इतना समृद्ध भाषा बा जे एकरा के एक हो शब्द के दुनिया दुनिया भर के नाम बड़ी सा। जैसे एगो दर्द के उदाहरण ले ली तो वह कहे कि गोड़ता बथता ऐठता ममोरता छेदता भमाता पिराता दुखाता करकता टनकता छेदता बेधता, कितना कितना नाम बड़ी। अई गर्दन 4 अंगूर के बैग रहे कहे गोर गर्दन गटई नटई नरेटी कंठ घेट घाटी घेला फफेला कितना कह। लेकिन वो भोजपुरी में हमरा 5 गो बेटिन के नाम नहीं है। जैसे हम कहले कि बड़की मझिली सजली, सजली के बाद का कहे छोटकी, एगो चौथी कहाँ चले गए। हम कहनी कि बेटी पौनी हम 5-5, छठवा में बेटा आइल बा। आ जब जब बेटिन के गने लगी माथा हमरो चकराइल बा। बड़की मझली सजली ऊपर से गनते हम चली आई ले। आ चौथी का लगवा भाई हो गिनती के पाठ भुलाई ले। छोटकी पंचमी के कहल जात ये बात समझ में आ जाला, बाकी चौथी का कहलाई बस प्रश्न इहे अटका जाला। ऐसे तो चौथी कही कही के हम अपन काम चला ली ले, बाकी वो गिनती रचवैया के मन ही मन गारी दिले। ई कौन गिनती बनौलो जे हमरा एगो बेटी के नामे छोड़ देलो। बाकी वो गिनती रचवैया के मन ही मन गारी दिले, पर मन से सोची तब रचवैया सोरे आना सिक्का बा। केहू खाची भर जन्मावे तबू का लहले ठीका बा। आ ओकरा डरार के पार करे के जेकरा में अभिमान रही, हमरा लागेला उ हरदम हमरे तरिया परेशान रही। आ हम अब से पकड़त कान हई, अगिला जन्म में फिर आइब जब लइकन के एगो दूगो से अधिका नहीं जन्माइब। आ हे अवधू पढ़ा लिखा करके ओकने के योग्य बनाई हम, आ रही बोझा हल्का ऐसे जीवन भर मौज उड़ाई हम। आ परिवार नियोजन पर कविता तब रच रच खूब बनाई हम, आप वो सब सुने बदे जुटब गा गा के इहे सुनाई हम। धन्यवाद। कितना बेहतरीन यहाँ कविता, कितना बेहतरीन में शिक्षा कहले बानी, वो अपने ऊपर यहाँ का लिख देले एकदम हमार परिचय है। एकदम परिचय मान ली कि रोगे कितना जंजाली में बानी। जी बिल्कुल। जन्म के भी रोगे चर्चा कह देले बानी कि 2 गो लड़का जन्माए सुदृढ़ जीवन। जी बिल्कुल जी।